मच्छी, गोश्त या ॿियनि शयुनि खे अॼुकल्ह अल्मोनियम फॉइल में वेढ़े पचाइण आम बणिबो पियो वञे। ख़ासि करे शहरनि में बाहि ते पचंदड़ खाधा अल्मोनियम फॉइल में वेढ़े ई ॾिना पिया वञनि। उन खां सवाइ अल्मोनियम जे थावनि जो इस्तेमाल बि वधंदो पियो वञे, जिन खे केतिरा ई माण्हू पार्टियुनि या तफ़रीही माॻनि ते खाधो खुराक लाइ इस्तेमाल कनि था। पर अहिड़े अमल खे साइंसदाननि सिहत लाइ इंतिहाई ख़तरनाक करार ॾिनो आहे। वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन जे माहिरनि जो चवणु आहे त अल्मोनियम थोरे मिक़दार में त इंसानी जिस्म में सवलाईअ सां जज़ब थिए थो, पर उन जो घणो मिक़दार सिहत लाइ इंतिहाई ख़तरनाक हूंदो आहे। अल्मोनियम जे थावनि ऐं फॉइल में मुख़्तलिफ़ खाधा पचाइण जे करे माण्हुनि खे उन खे घणे मिक़दार में पंहिंजे जिस्म में दाख़िल करणो पवे थो। साइंसदाननि जो चवणु आहे त अल्मोनियम जो वाधू मिक़दार दिमाग़ी मर्ज़ अल्ज़ाइमर में मुब्तला करे सघे थो। उन खां सवाइ इहो हॾनि ऐं गुर्दनि जी बीमारियुनि जो बि सबबु बणिबो आहे। अल्मोनियम में खाधा खाइण दिमाग़ी बीमारियुनि जो सबबु बणिजनि था। माहिरनि जो इहो बि चवणु आहे त सिधीअ रीति अल्मोनियम में खाधा इस्तेमाल करण खां त पासो कयो वञे, पर खाधो खाइण खां अॻु अल्मोनियम जे थावनि खे 4 खां 5 भेरा गरम पाणीअ में रखी उन्हनि खे साफ़ कजे। अल्मोनियम जे थावनि खे गरम पाणीअ में एतिरो त साफ़ कयो वञे जो उन्हनि मां चमक ख़तम थी धुंधली थी वञे। उन खां पोइ उन्हनि खे खाधे लाइ इस्तेमाल कजे त उहो खाधे में जज़ब नाहे थींदो ऐं नुक़सान बि घटिजी वञनि था।